पोइ अॼु असांजी टॉपिक आहे लिस्ट। HTML में लिस्ट जो कहिड़ो टैग आहे ऐं उनजो कहिड़ो कमु आहे, कहिड़ो इस्तेमालु आहे, कीअं इस्तेमालु कई वेंदी आहे, केतिरा क़िस्म आहिनि। अचो त ॾिसी था वठूं। सभ खां पहिरियों हलासीं ब्राउज़र जी तरफ़ ऐं हीअ असांजो जेको पोएं क्लास जो वर्क हुयो उहो थियलु आहे, त कोशिशि कंदासीं हिन में असां पंहिंजो लिस्ट खे सम्झी वठूं। मां बटणनि जो स्टाइल कटे छॾियो, हे टैग जो हिनखे कटे थो छॾियां। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु डिव रखंदुमि पाण वटि, पैडिंग मार्जिन बि कटियूं पिया। त सभ खां पहिरियों सम्झण जे लाइ तव्हांखे ॿुधायां त लिस्ट जा ॿ क़िस्म थींदा आहिनि। हिकिड़ी लिस्ट थींदी आहे ऑर्डर्ड लिस्ट, ॿी हूंदी आहे अनऑर्डर्ड लिस्ट। त अॼु ॿई ॾिसंदासीं ऐं ॿिन्हिनि जो कमु जेको आहे उहो बि चेक करे वठंदासीं। त डिव टैग मूं वटि ऑलरेडी आहे, जंहिंजो कलर मां बैकग्राउंड रखियो आहे ग्रे, ऐं हाइट जेकी आहे हुनजी 100 px आहे, हिनखे मां कटियां पियो। लिस्ट लिखण जे लाइ सभ खां पहिरियों असांखे HTML खे ॿुधाइणो पवंदो आहे त असां कहिड़ी लिस्ट था ठाहियूं, मिसाल ऑर्डर्ड लिस्ट या अनऑर्डर्ड लिस्ट। त फ़िलहालु असां लिखंदासीं ऑर्डर्ड लिस्ट। ऑर्डर्ड लिस्ट लिखण जे लाइ टैग ओपन कंदासीं, OL लिखंदासीं। OL मतिलबु ऑर्डर्ड लिस्ट, ऐं उनखे क्लोज़ कंदासीं OL। ठीकु, हीअ थी वियो असांजो ऑर्डर लिस्ट। त इन में अंदरि कुझु असांखे नंढा नंढा टैग्स लिखणा पवंदा आहिनि, उन जे अंदरि बॉक्स नंढा आइटम्स लिखणा पवंदा आहिनि लिस्ट में अंदरि। त उहे कहिड़ा आहिनि आइटम्स जेके अंदरि असांखे लिस्ट में अंदरि लिखणा पवंदा आहिनि, तॾहिं असांखे लिस्ट पंहिंजी नज़र ईंदी। त उहे टैग्स आहिनि LI, मतिलबु लिस्ट आइटम। लिस्ट में अंदरि आइटम ठाहिणा आहिनि असांखे। जीअं ई मां LI लिखियुमि त तव्हांजे आॾो हिते 1 अची वियो आहे प्रीव्यू में 1। त हाणे असां हिते मां लिखंदुमि त APPLE एप्पल। ठीकु आहे, LI लिखियुमि, हिनखे कयुमि क्लोज़। हेठि आयुमि, LIB ॾिनी, हुनखे ओपन क्लोज़ कयुमि। हाणे ॾींदुमि मां हिते BANANA बनाना। ठीकु, हिनखे मां कयुमि क्लोज़। त तव्हांखे आइडियो थी वियो हूंदो त मां लिस्ट जो ही छा कमु आहे ऐं कीअं इस्तेमालु पियो कयां। ठीकु, हिते तव्हां लिस्ट जेकी तव्हांखे क्लाइंट चई आहे या जेकी तव्हांखे ठाहिणी आहे, तव्हां जेके सर्विसिस प्रोवाइड कंदा आहियो, तव्हां उहे बि हिते लिखी सघो था। हिते मां हिनखे स्पेसिन ॾींदुमि त जीअं पंहिंजो जेको आहे न सूंहं बरक़रार रहे कोड जी फॉर्मेट। हाणे चवंदा हूंदव त कल्ह वारी क्लास में मार्जिन ऐं पैडिंग थोरी घटि सम्झ में आई आहे, त अॼु बि थोरो तड़को लॻायो वञे। त अंदरे पासे खां जेको हूंदो आहे पंहिंजो पैडिंग हूंदो आहे, त हिन करे मां हिते पैडिंग ॾींदुमि त जीअं लिस्ट जेकी आहे न नज़र अचे। पैडिंग जी क्लास में मार्जिन नाले में हिकिड़ो तव्हांखे मां पैडिंग ऐं मार्जिन जो प्रॉपर्टी ॿुधाई हुई, उहा असांजो पैडिंग ते बि अप्लाई कयूं था। PADDING पैडिंग माइनस टॉप। टॉप मतिलबु मथां खां पैडिंग थी खपे 20 px। ॾिसो, मथां खां पैडिंग मिली चुकी आहे। त हाणे असां लिस्ट जी स्टाइलिंग ॾिसी वठंदासीं। त LI में ईंदासीं, LI। ठीकु, LI थी वियो। उनखां बाद में असां हिनजो कलर वग़ैरह बि चेंज करे सघूं था। कलर ॾींदासीं वाइट मज़ो न पियो करे त रेड पिया कयूंसि, रेड। चलो रेड बि मज़ो न पियो करे पर हुजेसि। सेम तरीक़े सां बैकग्राउंड कलर असांजो ईंदो हिते ग्रीन। बैकग्राउंड कलर ग्रीन। थोरो असांखे हिते मसलो पियो थिए कीबोर्ड में, हीअ थी वियो। हाणे हीअ जेको आहे बैकग्राउंड कलर सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु लिस्ट आइटम ते पियो अचे। छाजे करे? छो त असां लिस्ट आइटम खे ई बैकग्राउंड कलर ॾिनोसीं। असांखे ऑर्डर लिस्ट खे बि स्टाइल ॼण खपे हा, तॾहिं मुकमल लिस्ट ते अचे हा। OL। ठीकु, OL ते ईंदासीं। हाणे ईंदासीं पंहिंजो बैकग्राउंड कलर। हिते छा पियो ॾिसो त हीअ जेको आहे न बैकग्राउंड टोटल अची चुको आहे। सम्झाइण जो मक़सदु इहो ई हो, मुंहिंजो बैकग्राउंड कलरनि जो
ॼण जो मक़सदु इहो हुयो त तव्हांखे मां OL ऐं LI जो लिस्ट जो पाण सम्झाए सघां। सेम तरीक़े सां फ़ॉन्ट साइज़, फ़ॉन्ट फैमिली, हर शइ तव्हां हिन में यूज़ करे सघो पिया। हाणे ऑर्डर्ड लिस्ट सम्झी वियासीं, त हाणे असां ॾिसंदासीं अनऑर्डर्ड लिस्ट, जेको असांजो लिस्ट जो ॿियो आइटम आहे। त उनखे सम्झण जे लाइ असां सेम डिव टैग में अंदरि ई हूंदासीं ऐं पंहिंजो असां हिते लिखंदासीं अनऑर्डर्ड लिस्ट UL क्लोज़ UL। ठीकु, हाणे सेम इन में अंदरि बि असांखे आइटम ठाहिणा पवंदा। जीअं असां हिन में आइटम ठाहियासीं, लिस्ट आइटम, जेके लिस्ट में अंदरि आइटम्स हुजनि उहे असां हिते बि लिखंदासीं। हिते आयासीं, हिन खे क्लोज़ कंदासीं LI। जेके बि आइटम असांखे हिते ॾियणा आहिनि उहे असां हिते लिखंदासीं आइटम 1। अहिड़े ई तरीक़े सां LI ओपन क्लोज़ आइटम 2, लिस्ट टैग खे बंदि कंदासीं। त हीअ तव्हांखे नज़र ईंदो हूंदो त हीअ जेको आहे हिन में 1 2 3 लिखियलु आहे, मतिलबु ऑर्डर्ड लिस्ट आहे। 1 2 3 ऑर्डर पई हले, 1 खां वठी 3 ताईं जेके बि असां नंबर ॾींदा वेंदासीं आइटम, उहे हेठि नंबर्स खणंदा वेंदा। ऐं अनऑर्डर्ड लिस्ट इहा आहे त हिन में असांखे नंबर वग़ैरह कुझु बि न ईंदो, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु डॉट नज़र ईंदी, डॉट। त अॻिते क्लासिस में असां हिन खे एक्सप्लेन कंदासीं ऐं हिननि खे जेको आहे ABCD में कन्वर्ट करण जी कोशिशि कंदासीं। 1 खां वठी जेको आहे 3 ताईं जेके नंबर्स आहिनि हिननि खे असां A खां वठी C ताईं करे सघूं था। उहो असां CSS जी मदद सां कंदा आहियूं, उहे बि हिनमहिल करे ॾिसंदासीं। ऐं ॿियो असांजो लिस्ट आइटम खे असां हीअ डॉट्स आहिनि हिननि खे असां स्क्वायर, रेक्टेंगल, काफ़ी जेके आहिनि शेप्स असां हिते ॾेई सघंदा आहियूं। असां चाहियूं त पंहिंजी कस्टम इमेज बि ॾेई सघूं था, जेको असां अॻिते हली पंहिंजे वेबसाइट वारे अॻिते लेक्चर्स में उहो ॾिसी वठंदासीं। पर फ़िलहालु नंढी पैमाने ते महिल असां इंट्रोडक्शन भाई कयूं एटम्स जो, टेक्स्ट जो, हिन करे हीअ शइ तव्हांजे ॾाढो। हाणे हिन खे कोशिशि कंदासीं त हिन खे ABCD में कन्वर्ट कयूं। त ABCD जे लाइ हिनमहिल हलंदासीं, असांखे जो टैग लिखिणो आहे उहो मां लिखंदुमि। त उनखां पहिरियां मां कोशिशि कंदुमि त हिन जेको ग्रीन कलर आहे हिन खे मां ॿिए कलर में लिखां त जीअं साफ़ु नज़र अचे। ठीकु आहे, हाणे भलो पियो लॻे, उहा अखियुनि खे जेको आहे न साफ़ु लॻे पियो डायरेक्ट। त हाणे असां पहिरियां चेक कंदासीं, स्टाइल जेको आहे उहो UL ते चेक कंदासीं, मतिलबु अनऑर्डर्ड लिस्ट जेकी डॉट्स वारियूं आहिनि न, इन्हनि ते असां पहिरियां स्टाइल पंहिंजो अप्लाई करे ॾिसंदासीं। त उनखां पहिरियां असांखे टैग ॾियणो पवंदो UL जो, UL सिलेक्टर सिलेक्ट कयोसीं। उनखां बाद में हिते असां लिखंदासीं लिस्ट माइनस स्टाइल माइनस TYP टाइप, हीअ अची वियो। त हाणे असांजी कोशिशि हूंदी उहा ईअं ई हूंदी त हिन में जेके जेके टैग्स आहिनि उहे मां तव्हांखे सम्झाए सघां। त असां वटि जेको फ़िलहालु जेको लॻल आहे हीअ डॉट्स जेके अचनि पियूं साम्हूं, इनखे असां डिस्क चवंदा आहियूं। ऐं उनखां अलावा जेके आहिनि असां वटि सर्किल, स्क्वायर ऐं 2 टे ॿिया क़िस्म आहिनि जेके असां फ्यूचर में ॾिसंदासीं। पर फ़िलहालु हिन महिल असां स्क्वायर ते चेक कंदा वठूं। हीअ तव्हां चेक कयो त हीअ जेको असां आहे न सर्किल, इहो बॉक्स थी चुको आहे रेक्टेंगल वारो। अहिड़े नमूने सां इहो स्टाइल असांजो लिस्ट स्टाइल वर्क कंदो आहे। असां चाहियूं त हिते पंहिंजी का बि नंढड़ी इमेज उहा लॻाए सघूं पिया, जेको असां फ्यूचर में कोशिशि कंदासीं त हुनखे प्रोजेक्ट में यूज़ कयूं। त हाणे ॻाल्हि रही त पंहिंजी अनऑर्डर्ड लिस्ट जेकी हीअ आहे OL वारी, इनखे स्टाइल करे ॾिसूं। इन जे लाइ पाण वटि CSS में न पर HTML में इहे असांखे एट्रीब्यूट आहे, जेको मां तव्हांखे यूज़ करे ॾेखारियां पियो। एट्रीब्यूट यूज़ करण जे लाइ हमेशह तव्हांखे ॿुधायो आहे त जेको क्लोज़िंग हूंदो आहे हिन जो पंहिंजे टैग जो, इन जे खां ऐं पंहिंजो टैग जे नाले जी लास्ट में जेको बि स्पेस आहे हिते असां पंहिंजो एट्रीब्यूट लिखंदा आहियूं। एट्रीब्यूट असांजो आहे TYP टाइप इज़ इक्वल सिम्बल्स। ऐं असांजा टाइप्स जेके जेके अवेलेबल आहिनि उहे मां तव्हांखे ॿुधाईंदो थो हलां। त हिकिड़ो जेको मतिलबु लॻियलु आहे असां वटि, हिन में ज़ाहिर थिए पियो उहो आहे टाइप 1। ठीकु, जेको ऑलरेडी हिन में डिफॉल्ट लॻियलु आहे। असां चाहियूं था ABC ॼण, त हीअ असांजी ABCD अची वई। हिन में जेके बि असां आइटम्स लिखंदासीं न,
उन्हनि ते ऑटोमेटिक जेको आहे ABC लॻंदी वेंदी। हीअ ॾिसंदा हूंदव ABCD हिन ते लॻंदी वेंदी। ABC तव्हां चाहियो था नंढी स्पेलिंग में हुजे त असां A खे जेको आहे न नंढो करे छॾींदासीं त हीअ ABCD असांजी नंढी थी वेंदी। अगरि चाहियो था असांखे ॿियो कहिड़ो एलिमेंट आहे त रोमन अंग असां लिखंदा आहियूं सिंधी में, हीअ मां आहे लिखियमि वॾी, रोमन अंग अची विया। नंढे रोमन अंगनि जी ज़रूरत आहे त नंढी आहे लिखंदासीं, इहे असांजो थी वियो। अगरि सेम वरी 1 2 3 ते अचिणो आहे त 1 लिखंदव त 1 2 3 अची वियो। अहिड़े माना पंहिंजे हिसाब सां इहो कमु कंदो आहे। लिस्ट आइटम त ऑर्डर लिस्ट पहिरियों असांजो टैग हूंदो, उन क्लोज़िंग उन में अंदरि जेके बि आइटम्स हूंदा उहे असां उन में अंदरि लिखंदासीं। सेम टू सेम वर्क कंदो UL ते, अनऑर्डर लिस्ट ते, उन में जेके बि अंदरि आइटम्स हूंदा उन्हनि सभिनी ते इहा शइ इम्प्लीमेंट कंदी।